देखी एगो लड़की के मोहब्बत भइल है और आजकल के मोहब्बत जौन है ऐसन छू के हो जाता पता नहीं के चलत। और लड़किया के मोहब्बत भइल है और कैसे भइले रामलाल भैया सुनी बतावत भैया अपने सखी से। आज भी नहीं आ सखी लब हो गई, सखी से कहतिया कैसे कैसे का भइल। आज भी नहीं आ सखी लब हो गई, सजवल सब हो गई हो। आज भी नहीं आ सखी लब हो गई, सजवल सब हो गई हो। अकबरपुर बुक भइल साई पलाजा, जलालपुर में वादा, अकबरपुर बुक भइल साई पलाजा। और भावा कहतिया अपने सखी से कैसे कहतिया बस खरी लब भइल जलालपुर में वादा, अकबरपुर बुक भइल साई पलाजा। और उनके जौन ऊ रहने यानी कि राम बहाल कैसे का कैले। होटल में लूज सखी, होटल में लूज सखी नस हो गई, सजवल सब हो गई हो। आज भी नहीं सखी लब हो गई, सजवल सब हो गई हो। आज भी नहीं सखी लब हो गई, सजवल सब हो गई हो। तनी तनी छुआ रहा होटल में गैली लिया के तो कैसे का भइले सखी। पहले चुम्मा चाटी फिर सिग्नेचर, बाज गइल बाजा खराब भइले नेचर। पहले चुम्मा चाटी फिर सिग्नेचर, बाज गइल बाजा खराब भइले नेचर। और बाजा ऐसन बाजल सुनी कैसन बाजा रहलू। पहले चुम्मा चाटी फिर सिग्नेचर, बाज गइल बाजा खराब भइल नेचर। पहले चुम्मा चाटी फिर सिग्नेचर, बाज गइल बाजा खराब भइल नेचर। और देखी वहाँ अलग भाई पहुँचल रहे होटलिया में और राम बहाल के देख के जड़ते रहे। लोग का जरत रहे अब का हो गए उनके साथे। जवानी के जोश में आहे दादा,
जवानी के जोश में गजब हो गइल सजवल सब हो गइल हो आज भी नहीं सखी लब हो गइल सजवल सब हो गइल हो आज भी नहीं सखी लब हो गइल सजवल सब हो गइल हो आज भी नहीं सखी लब हो गइल सजवल सब हो गइल हो। क्या बात है सीडी लहरी जी और हमारे सुरजीत भैया के जवाब नहीं कहो। देखी कैसे कैसे बर्दाश्त कैनी मजा तो बहुत आयल और सजो बहुत रहल होला दर्दिया कमरिया में हमरे कैसो निकलली होटलिया से बहरे होला दर्दिया कमरिया में हमरे कैसे निकलली होटलवा से बहरे। मजा तो बहुत आयल एक राजा सखी हो इतना मजा आयल लेकिन जब बहरवा निकलनी आहिरे दादा इतना अब का बताई होला दर्दिया कमरिया में हमारे कैसो निकलली होटलवा से बहरे होला दर्दिया कमरिया में हमारे कैसो निकलली होटलवा से बहरे। और रात भर का कैले पंचम दिनवा भर पंचम जी दिनवा भर पंचम जी बस हो गइल ए भैया किसना हो ए राम बहल भाई और चिरंजू भैया कहदा बट दिनवा भर पंचम जी बस हो गइल दिनवा भर पंचम जी बस हो गइल सजवल सब हो गइल।